रेंगनक भाई ओ रेंगनक भाई अरे बाप रे बाप अरे भाई रे दादा साफ हमरा के बर्बाद को देलिस हमरा लइका ओठ कट गई ओठ कट गई तो भले हम सब्जी काटे। अरे बाप रे बाप धीरे से उठाओ। हां आज गोरहन लागे वाला। अच्छा गोरहन लागे वाला बा। हां तो का भइल बा गोरहन लागे वाला बा। जानते रहो कंडा लेके आइल में चारों ओर से तोरा का चाहता नाप दे नाप दे पहले सीधा खड़ा हो तो नाप देला से का हो जाई हो। है खड़ा हो इधर सीधा खड़ा हो। हेलो बाप रे बाप जल्दी नाप हमारा लइका घबरा जाई फिर है ना सीधा कर। अच्छा हां सीधा कर हां हो जाई। अच्छा हां अब हम हाथ कर तो तू कांडा सीधा कर हैंगा। अच्छा कांडा से नाप दे तो ई सीधा हो जाई। हां तोरे गलती की वजह से एगो हमनी कर रहेगा ना। हां पेट में जब तोरा रहे हेकरा लिखान हां तते जाके गेणवाही में हैंगा नी मुंह के झारत रहे। अच्छा तो ओकर बचपने में देखले हुए झारला के चलते बचपने में सारा मुनी में केस उड़ गई। अच्छा माने ओकर केसिया उड़ गइल बा एकर मतलब हम झारत में ओइ से उड़ गइल ना। आ तू कांडवा से नाप देबो तो माने लइकवा लंगल दूज पैदा ना होई सुंदर पैदा होई सीधा पैदा होई। हां माने तारा कहे के मतलब जे चंद्र गोरहन लागल बा ना। गोरहन लागल बा गोरहन में लइका जब पेट में रहे ना सुन हाँ। तो सब्जी ना काटे के ना तो ओकनी को ओठ कट जाला देखले बड़े नु कितना जना के। अच्छा हम तार बात समझ गई। ए कांडवा से नाप देबो तो माने सुंदर होई बाबू होई एकदम सुंदर पैदा होई हमार दूसर का नंबर लइका। अच्छा एक बात पूछी। हां जब तारा के परसंगवा कहनी हम सेव लियावे के हां संतरा लियावे के आ अंगूर वगैरह डॉक्टर साहब बतौले रहनी उ तो तारा गाड़ी में जुड़ल ना मुतु तू नाही। जब लोग सेव संतरा अंगूर खाला नारियल के पानी पियला तब सुंदर लइका या नीमन पैदा होले स यही जानते रे भोसरो। हां गलती फिर दोबारा करबू तो फिर हमार लइका लंगल दूज पैदा हो जा। पुरान का तरिया जिया तारा अभी मु तो पियनु तू नाही तारा अभी समझ में नहीं अब तारा तारा धन में तारा बाप के धन में आगी लागो रहताटे बुद का कांडा से न पिहे तो लइका का तो सुंदर हो। जेब में इतना पैसा बका के तोरा के सेव संतरा अंगूर खिलावत रही। हां त कांडा से न पबो तो हई लइकवा नीमन हो जाए ना। देखिए अब की बारी लइका हमारे एकदम बढ़िया पैदा होई। अच्छा आ तोरो लोग से बताए तनी वीडियो देखे वाला लोग जब चंद्र ग्रहण लागी नु आ तार लोग के मेहरारू के पेट में लइका रही तो जाके हैसन के सीधा साधा कांडा खोज के लिया के नाप दिहल। अच्छा तब जाके बढ़िया लइका पैदा होई। आ हई पोलियो के दवाई के भरोसे तो बिल्कुल ना हो। मुत पियना झूठ बोलता है। मुत पियना के गाड़ी में तो रुपया रहते नहीं के खियावते नहीं के मुत पियना के चलते हमर लइकन के हम पे दिन भर रहते नहीं एकर बाप के गन भागो ना तो मुत पियन गाड़ी तार गाड़ी मार के तार गाड़ी तू के मुत पियन सेव संतरा लियावे के तारा गाड़ी में औकाते नहीं के नारियल के पानी पियाला से सुंदर लइका होखेला से कि कांडा से नापला से होखेले से भाग ना तो तार गाड़ी लाल कर दे मुत पियन दो गला तू नाही अनेरा कोहतन जे बताबो जे 8 महीना चलत टे आ कोहतन अल्ट्रासाउंड करावे के तो नइखे करावता देखो जे कांडा लेके आ गइल नाते। बात तो सही है। तारा का रूह नीचे बता तारा का बतावता।